संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। स्वागत हे आप मन के मोर यूट्यूब चैनल राजरानी सीजी व्लॉग में। आशा करथों आप मन एकदम बढ़िया, स्वस्थ, मस्त हो। अउ अभी हमी मन एकदम बढ़िया हन संगवारी हो। तो अभी होवत हे शाम के, मतलब रात के 7 बजत हे और अभी मैं हा रेडी हो चुके हों। कहाँ जाए बर? मोर बुआ घर। आज मोर बुआ घर मोर भतीजी और भतीजा के फर्स्ट बर्थडे हरे, तो बुआ हा बुलाए हवे, है ना। अभी अउ दू घांव फोन आगे छोटे बुआ के, त बस उहें जाए बर मैं तैयार हों। और एदे मोर पति देव भी हे तैयार हे, है ना। जय जोहार संगवारी हो। है ना। सब बढ़िया हो ना, सबके सब? हाँ। तो अभी जात हन हमन ह बुआ मन घर। अब्बड़ दिन हो गे नहीं गे हवन। अब्बड़ दिन कहाँ, ओ दिन तो गे रहे हन। नहीं गे। हाँ। अब्बड़ दिन नहीं होए, ये मात्र दसेला के दिन गे रहेन। दसेला के दिन गे रहेन। एला याद भी नहीं है, दसेला के दिन गे रहेन संगवारी हो, ज्यादा दिन नहीं होए, लेकिन अब वो तीर में रहे के फायदा है कि बुआ मन तीर में तो जाए के मौका मिल जाथे, है ना। हाँ। तो एकरे सेती ना मोला अइसे नहीं लागे कि मोर मइके अब्बड़ दूरिया में है, मतलब दूरिया है, लेकिन एदे बुआ मन घर जात रथों बीच बीच में, महीना दू महीना में, तेकरे सेती मोला पता नहीं चले। और मैं देखो एकदम ब्लैक कलर के साड़ी पहन के रेडी हो चुके हों, और ये साड़ी ला मैं बहुत दिन बाद पहने हूँ, पति देव भी ब्लैक कलर पहन। पहली मैं पहने हूँ ना? नहीं, पहली पहली मैं पहने हूँ बेटा, दूसरी बात मैं पहली पहने हूँ, मतलब तो संगवारी हो, कमेंट करके बताओ कौन पहली पहनिस होही तेला, ठीक है? हाँ, तो मतलब नहीं है, ये मोला देख के अब कैसे लगा था मैचिंग मैचिंग? एक लाइक कर दो, ठीक है, कमेंट करके बताओ। संगवारी हो, मैं मिनी व्लॉग शूट करे हूँ, तैयार हों तो बड़ मुश्किल से होथे, मतलब ना अइसे तैयार हों तो वीडियो शूट करना थोड़ा दिक्कत हो जाथे। एक तो जल्दी जल्दी करत रहिसे हा, अउ कतेक जल्दी कर डरबे बता, टाइम तो लागहीच ना। लड़की मन के इतना सारा लोरमा झोरमा सब ला पहिरना रथे, तेकरे सेती अउ लड़का मन का जींस अउ शर्ट अउ ला पहिने अइसे कंघी करही, बस हो गे, हो सकी तो क्रीम लगा ली बस, अउ का कुछ करना, कुछ भी नहीं करना। लेकिन हमन ला तो टाइम लगथे ना, कम से कम आधा एक घंटा लग जाथे संगवारी हो, पूरा रेडी होन कंप्लीट। तो अभी चलो चलथन, मिलथन आप मन ला वही। रास्ता में मैं कोई व्लॉग शूट नहीं करूँ, काबर कि रात हो गे। हाँ, अभी गिफ्ट नहीं खरीदे, वही जाके खरीदबो बलौदा में। तो ठीक, मिलथन, व्लॉग में बने रहो। संगवारी हो, तो अभी हमन पहुंच गए हन बलौदा बाजार और सबसे पहली, मतलब कुछ गिफ्ट खरीद लेथन, काबर कि गिफ्ट हमन खरीदे ही नहीं हन, पहली से आए के कोई प्लानिंग नहीं रहिस तेकर सेती। तो चलो कुछ देखथन का कुछ पसंद आथे तेला, आप मन व्लॉग में बने रहो कंटिन्यू, ठीक है। बड़े छोटे सबको पसंद है दीदी। संगवारी हो, तो अभी हमन आए हन शूज खरीदे बर सिद्धू और सिया के लिए। है ना, देखो तुम सेम सेम खरीदे थे। आप मन बताओ ये दोनों कैसे लगत हे, मतलब ये सिया के लिए, ये सिद्धू के लिए, या फिर ये सिया के लिए। और कहाँ चल दीजिए ऑरेंज वाला? ये अच्छा लग रहा है मेरे को तो। आप मन बताओ, मोला बहुत कंफ्यूजन लगत हे। मतलब ये है सिद्धू, ये है बॉयज के लिए पसंद करत एला और मैं एला पसंद करत हों। मतलब ये दोनों में अच्छा दिखी, गर्ल्स बॉयज है ना, तो ये दोनों में पसंद करत हों, लेकिन ये दोनों पसंद करत हों। तो चलो व्लॉग में बने रहो। और लेट भी बहुत हो, 8 बज चुके हैं, है ना जी। तो संगवारी हो, हमन गिफ्ट खरीद चुके हैं ना, बस पैकिंग करत हे बहन हरे। ठीक, तो चलो व्लॉग में बने रहो। अपन पति देव पता नहीं अपन लिए चश्मा देखत हे। संगवारी हो, तो गिफ्ट होवत हे पैकिंग और मैं दिखा देथों गिफ्ट का खरीदे हूँ तेला। ये दे, ये हरे सिद्धू के लिए और ये हरे सिया रानी के लिए। मतलब एकदम सेम टू सेम नहीं खरीदे हूँ, थोड़ा सा अलग खरीदे हूँ। प्राइस सेम है बट, है ना, कि बच्चा मन के पूरा टॉयज मिलत हे, देख सकते हो बच्चा मन के खिलौना सुंदर सुंदर से। यहाँ आए रहे ना हमन सिया और सिद्धू के लिए गिफ्ट खरीदे बर। तो चलो अब चलथन बुआ घर। अरे मैं गिफ्ट ला एकर सेती देखा देंव पहली ले, काबर कि जब तक आप मन ये व्लॉग ला देखहू तब तक तो ओकर गिफ्ट ला ओकर मम्मी पापा मन देख चुके रही, मतलब सब कोई, ठीक है। संगवारी हो। तैयार? नहीं, तैयार होत अभी। तैयार हो, तैयार। खुश। रहो। कैसे लेट से आत हस रे? बैठे में। वाह, तब पहली लास्ट आए। पहली आते तो रांधे VIP आदमी मन थोड़ा तो ये थोड़ा सा सजावट करे लगती। का है, थोड़ा VIP आदमी मन सब थोड़ा आए, लइका मन ला बुलाए हूँ। टाइम से आधा घंटा लेट आते बुआ। हाँ। ए, लड़ ना, ए। ये पाँव नहीं पड़ल दिखला। ले तहीं पड़ ले पहले। संगवारी हो, तो अभी हमन पहुंच गे हवन। अउ सिया रानी ल देखो, सब कोई बहुत सारा हैप्पी बर्थडे विश कर दू। बर्थडे गर्ल ला बर्थडे बॉय वाला कपड़ा पहिने आज, मतलब मोर भाई से मैचिंग होना चाहिए कि ना, वो दोनों भाई बहिनी मैचिंग पहिनबो कहिके। अब भाई है तो बहिनी वाला कपड़ा नहीं पहिन सके, तब बहिनी छ भाई वाला कपड़ा पहिन लिस ना। सिया। तो चलो देखते हैं, मिलथन आगे। संगवारी हो, देखो सिद्धू बाबू रेडी होत हे, बर्थडे बॉय हा, और मम्मी भी रेडी हो चुके हैं सिद्धू के। Happy birthday Sidhu. Thank you बुआ जी। संगवारी हो, तो मैं ऊपर ले आगे नीचे, सिद्धू के बात सिया कर ले, ऐ सिया के बात सिद्धू कर ले, दोनों कोई मैचिंग मैचिंग है, फुल टोटल। सिद्धू, हाँ, वो देखो बुआ। सिद्धू, हाय बोलो। हेलो, हाय। हेलो। हाय। हैप्पी बर्थडे बोल दो सब कोई मेरे को, ऐसे करके शर्मा गे। तो चलो संगवारी हो, मिलथन, आप मन ब्लॉग में बने रहो। अभी सिद्धू और सिया रानी के बर्थडे सेलिब्रेशन होने वाला है। तो संगवारी हो, सब कोई के एंट्री हो गे, भाभी मन के ती सब चिल्हर पार्टी मन हवे, है ना? बर्थडे बॉय और बर्थडे गर्ल दोनों आगे हवे, है ना? अरे बुआ, एदे बर्थडे गर्ल, ओदे बर्थडे बॉय, दोनों सेम दिखत हे नहीं? सेम सेम दिखत हे ना? जुड़वा भाई बहिनी है सर। ये तो छोटे भाभी है। तो बने रहो ब्लॉग में, बर्थडे सेलिब्रेशन में शामिल हो, मौका मिली, केक खाए के भी मौका मिली। Birthday boy, birthday girl, birthday celebration चलत संगवारी हो। अभी तिलक कार्यक्रम चलत हे, ओकर दादी, दादी, बड़ी मम्मी, ये दोनों दादी हरे, वो तीनों दादी जी, एक और दादी है, वो दो और दादी, ये भी दादी, ये भी दादी, और वो बड़ी मम्मी हरे। ऐसे लगा नहीं। Happy birthday Siya. Happy birthday Sidhu. Hi. भाभी आ गई। हाय, हेलो। एती अउ एक झन कैमरा मेरे हे। खुश रहो, खुश रहो। ले, ले, ले जा, टीका उका लगा। जा, ले जा। पहले हल्ला कर, खाली वाली कर। दादी धरा जाता। मम्मी मन, दोनों कोई मम्मी मन हा संगवारी हो, आरती लेवत हे अपन बेबी मन के। Birthday to you, happy birthday to you, happy birthday to बर। ओता, कहाँ चल दे रहे? Happy birthday to you, happy birthday dear Siya, happy birthday Sidhu. Happy birthday. Thank you. बड़े सिद्धू। खुश रहो, सदा सुहागन रहो। मैं खिलाऊंगी। संगवारी हो, तो ये देखो, दोनों बर्थडे बॉय, बर्थडे गर्ल। हेलो बोलो। Happy birthday. दोनों के, मतलब, सिया के बर्थडे 6 को, एक बर्थडे 8 को, लेकिन एक साथ बर्थडे सेलिब्रेशन हुआ है। एकदम सुंदर जैसे दिखाती है दोनों को। ये भी देखना बेटा। उधर देखो। देखो, सेम टू सेम। वो देखो। जैसे, है ना? हेलो। संगवारी हो, सिद्धू रोवत हे अपन दादी करा जाए बर, दादी अपन देख के। एती नाश्ता पानी के तैयारी चलत हे। अब हमन के नाश्ता पानी चलत हे संगवारी हो, है ना, एदे नाश्ता पानी चलत हे। ए छोटू, जा हे, देख, आप नीचे। कौन तो एक दे दे लो, जाना। संगवारी, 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 हमन नहीं, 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 नहीं खाओ। ले ना, खा ना। नहीं खाओं साहब, नहीं खाओं। एला समोसा नहीं खाओं मैं, हाँ। तो का खा? भजिया? नहीं, अभी नहीं खाओं मैं। बाद में खाएंगे। ले, ले, चल ना, खाना। रुक ना, अभी आओ। नहीं, नहीं, उधर ही जाना। राजस्थान वाला दमांद कइसे दिखही, ले बता तो ला, का करत हे? का कहिथे? संगवारी हो, अभी हो चलत हे खाना पीना, एती बर खाना पीना चलत हे अभी सबके। आधा झन मन खात हे, आधा झन खात हे, अउ घर के मन ओकर बाद लास्ट में खाथे। एती बैठे, अब एती सब। संगवारी हो, तो अभी हमन सब कोई बैठ के खाना पीना खाए बर। भूषण भाई मोर बर गरम पानी लाइस हवे, काबर कि अभी गरम हे पानी पिया। बुआ, बने लागत हो? खाए के नहीं होगा, स्टार्ट ही नहीं करना। और जी हम तो बुआ तो बैठे, हमन दोनों को ऐसे बैठे। खा पी के मिलते हैं। ठीक है, ब्लॉग में बने रहो। रीना भाई। संगवारी हो, अभी रात के 12 बज चुके हैं, है ना। तो वीडियो ला बस की कर अतनी दूरिहा तक रखे हूँ। अगर आप मन ला आज के ब्लॉग अच्छा लगिस होही तो लाइक, कमेंट, शेयर कर दू, चैनल में नवा हो तो सब्सक्राइब कर दू। मिलते हो अच्छा से नया ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय, गुड नाइट, राधे राधे।